هذا النور شفاء صدور فاض وعطر كل لسان وهنا حلقات الصديق قلب ينبض بالقرآن. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي. رب زدني علما اللهم أيدنी बिरूह القدس आमीन। आज हम लोग तख्ती नंबर 2 पढ़ेंगे। इसमें है मुरक्कब हुरूफ यानी कि मिले जुले हुरूफ। तो हम शुरू करते हैं। अलिफ बा, अलिफ ता, अलिफ सा, अलिफ नून, अलिफ दाल, अलिफ बा, बा, अलिफ बा जीम, बा खा, बा ता, बा सा, ता, ता बा, ता जीम, ता हा, ता, ता ता, सा, ता बा, सा ता, सा जीम, सा हा, सा खा, जीम, जीम ता, बा जीम ता, बा जीम, ता जीम, सा जीम, हा, हा बा, ता हा सा, जीम हा, बा हा, ता हा। दूसरी तरह से इसको पढ़ते हैं साउंड्स के साथ। आ, बा, ता, सा, ना, दा, बा, बा, बज, बख, बत, बस, ता, तब, तज।